मिली निज नाम री। मीराबाई केवे के मने जो नाम रो नशो है। जका मिनखा ने आदत पड़ जावे राम राम करने री, कैसी बात है, सोना में सुगंध है, बहुत बढ़िया बात है। उठता, बैठता, जागता, सोवता, हर टाइम परमात्मा रो, साहिब रो, राम जी रो चिंतन चलतो रेवे आत्मा रे मायने, सुमरण वेतो रेवे। पुराणी टेम रे मायने बावड़ी सूं, तालाब सूं पाणी लावणे री वास्ते आपणी माताएं बहनाएं जाती, जवान बहुआं बेटियां, एक बर्तन पीतल रो, तांबा रो, उनके ऊपर फेर, उनके ऊपर फेर, तीसरी चरी छोटी, चौथो उनके ऊपर फेर कलसो वेतो। इतना पाणी रा बर्तन। और वे औरतां सब पणारियां पाणी ने सामी मिलती, बहुत बड़ा सुगन मानता, मिनख वाने हाथ जोड़ता। राजा महाराजा भी सोचता कि आज आपणो काम सफल वे, पणियारियां पाणी लेने आई। साधु संतों री जमात जीमती, गायां पीवती और पाणी री पणियारियां, इस प्रकार से इनो सुगन मान्यो जाए। तो वे इस तरह से पाणी री जो वो बोलती चालती, जमीन ऊंची नीची आवती और इस तरह से वे आपस में ताली भी बजावती, हाथ भी मिला लेती, लेकिन बा सुरती जो घड़ा में इस तरह से रखती, इन वास्ते वो बेड़ो पड़तो नहीं, नीचे लेना आ जाती, पाणी घरे लाने उतारती। इणी तरह से आपणी सुरती है और ऐसे समभाव में अपना विचार है जका ऊंच रहे। पपोया पक्षी, पपोया पण तजे नहीं, तजे तो तन बेकाज, पण छूटे, तन छूटे तो कुछ नहीं, पण छूटां रो लाज। वो पपोयो पक्षी सोचे कि म्हारो शरीर छूट जाए तो ठीक है, कोई बात नहीं, लेकिन म्हारो जो पण है, धरती माथे पड़ियो पाणी नहीं पीवे। जणा गन हर बरसे आय कर, देख पपोया चाव, जन दरिया सतगुरु चवे, देख मांयलो भाव। पपोया ने ज्यादा प्यास लगे, जणा वो पड़ियो पाणी पीवे कोनी, वहां तो बरसात आवे और बरसात री बा बूंदां रो पाणी वो पपोयो पीवे। ऐसो उणो पण वे। तो मीराबाई जी ने कहा कि अनल पक्षी होता है, वो आकाश में रहता है, और इतना बड़ा पक्षी होता है वो कि दो चार हाथी वे, इतो बड़ो पक्षी है वो, आकाश में रहे, उन्हें भी चूण चुगावे। अजगर आगो पाछो नहीं वे, उन्हें भी चूण चुगावे। कई धरती में रेवे, कई धरती के ऊपर रेवे, कई आकाश में रेवे, कठे कठे रेवे। जका ने पो फाटी पीली भई जागी जुआ जूण, कबीर साहिब सबको देते चून सोहणा चून। सब ने घटधारी जितना भी आत्मा है उणां ने भोजन मिले सब, कोई भूखा नहीं रहे, सबां ने साहिब देवे। तो मीरा जी ने कहा कि इसी प्रकार से मेरा जो आपरी जीवनी, आपरो जो भाव है, जो बतायो कि जिस तरह से किसी आदमी को नशा अमल लिया बिना झक नहीं पड़े, इणी तरह से मने नाम कोई छोड़ावे या ये भक्ति रा संस्कार म्हारा एड़ा है, इण वास्ते इण नशा रे मायने मैं सदा सदा आनंद मना रही हूँ और मेरे परमात्मा भगवान की मैं इस प्रकार से सेवक हूँ। तो इस तरह संत महात्मा ने अनेक भांति सूं अपणे मन ने समझावणे रे वास्ते महापुरुषों री बाणी है, समझाया गया है। तो इसी प्रकार से समझ लेकर के अपनो जीव रो कल्याण करनो चाहिए। सतगुरु कबीर साहिब की जय, दाता श्री बलराम जी महाराज की जय, अनंत कोटि संत महात्मा की जय। नमो नमो गुरुदेव जी, नमो कबीर सा किरपाल, नमो संत शरणागति, सकल पाप भए चान। आछा दिन पाछा गया, किया न हरि से हेल। अब पछताया क्या होय, जब चिड़िया चुग गई खेल। पहला क्यों न करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। पहला क्यों न करी रखवाली, थारो ए चिड़िया भवसागर री है, राती पीली सफेद। ए चिड़िया भवसागर री है, राती पीली सफेद। बंदा राती पीली सफेद। बोलण में तो मीठी बोले, बोलण में तो मीठी बोले, जग अपनो कर लेत, पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गए। पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गए। ए चिड़िया है बड़ी ठगोरी, चुग गई पूरो खेत। ए चिड़िया तो बड़ी ठगोरी, चुग गई पूरो खेत। बंदा चुग गई पूरो खेत। हीरा चुग गई, मोती चुग गई, हीरा चुग गई, मोती चुग गई, लारे राखी रेत, पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। काला ऊपर धोला आया, आ गया बाल सफेद। काला ऊपर धोला आया, आ गया बाल सफेद। बंदा आ गया बाल सफेद। गई जवानी आयो बुढ़ापो, गई जवानी आयो बुढ़ापो, अब तो मूरख चेत, पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गई। पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। मानुष जन्म मुश्किल से मिलियो, कर ले हरि सूं हेत। मानुष जन्म मुश्किल से मिलियो, कर ले हरि जी सूं हेत। बंदा कर ले हरि जी सूं हेत। केवे कबीर सा सुन भाई संतो, केवे कबीर सा सुन भाई संतो, अब तो मूरख चेत, पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। सतगुरु कबीर साहब की जय। दाता श्री बोलाराम जी महाराज की। पहला क्यों न करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। ए चिड़िया भवसागर री है, राती पीली सफेद। बोलण में तो मीठी लागे, चुग गई पूरो खेत। पहला क्यों नी करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। ए चिड़िया तो बड़ी ठगोरी, चुग गई पूरो खेत। हीरा चुग गई, मोती चुग गई, लारी राखी रेत। पहला क्यों नी करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। काला ऊपर धोला आया, आ गया बाल सफेद। गई जवानी आयो बुढ़ापो, अब तो मूरख चेत। पहला क्यों नी करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। मानुष जन्म मुश्किल से मिलियो, कर ले हरि सूं हेत। केवे कबीर सा सुन भाई संतो, अब तो मूरख चेत। पहला क्यों नी करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। सतगुरु कबीर साहब की जय। सब चला चली का खेला, दुनिया में दो दिन रा मेला। जय दाता श्री बलराम जी महाराज की। दो दिन का मेला सब चला चली राखेला। मेला में आपां लोग आवां, कोई देवण वास्ते न कोई लेवण वास्ते, इण संसार रे मांयने आया, वही काम अठे करां। जैसे गुवाळ अपणे गांव रे मांयने गायां ने लेन जावतो, जणा वो गुवाळ समझतो कि मैं 100-200 गायां रो धणी हूँ, दिन भर गायां चराऊं। तो वो लाठी लियोड़ी और अपणे खेतां रे मांयने वो गुवाळ गायां चरावतो। शाम रा वे गायां आपरी जिण घरां री है वे घरां में चली जाती और वो लकड़ी लेन आपरे घरे ही जातो। एक ही गाय होनी नहीं। इणी तरह से आपणो जीवन में भी कोई अपणा नहीं, आपां किसी का भी नहीं। और वो दो दिन रो मेलो हुयो है, संसार में आया हां, इण वास्ते आपरा माता पिता री आशीर्वाद रखो, उन्हां ने सुखी रखो, सासू ससुरों ने, आप सुखी वेवो और गुरुजनों री शिक्षा लेवो और सेवा करो, सुकृत करो। जीवन में मनुष्य जन्म में अच्छी करनी करने के लिए इस मेला में आया हो, तो इस मेला में सौदो कर लो, ऐसो मौको फिर बार बार नहीं मिलेगा। तो संत महात्मा ने कहा, ये मानव जन्म का अवसर बड़ा अच्छा मिला है। भजन बिना बावरा तू नहीं रासो जनम गमायो रे, भजन बिना बावरा। सतगुण गयो सत री संगत में, ना कोई हरि को आयो। कबू न गयो सत री संगत, ना कोई हरि गुण गायो। पाछा पाछ मरियो बैल की ताई, पाछा पाछ तो बैल की ताई, सोई रे ते उठे खायो रे, भजन बिना बावरा तू नहीं रासो जनम गमायो रे, भजन बिना। ओ संसार फूल संवल रो जुओ देख लुभायो। ओ संसार फूल संवल रो जुओ देख लुभायो। मारी चांच निकल गई रूई, मारी चांच के रोजे ढूंढ ढूंढ पिछतायो, पिछतायो। ओ संसार माया रो लोभी, ओ संसार माया रो लोभी, ममता मेलो चुणायो। ओ संसार माया रो लोभी, ममता चुणायो। के कबीर सा सुण भाई संता, के कबीर सुण भाई संता, हाथ कछू न आयो रे, भजन बिना बावरा तू नहीं रासो जनम गमायो रे, भजन बावरा। बोले सतगुरु कबीर साहेब की, भोला राम जी महाराज की, कमडी राम जी महाराज की, हेमा राम जी महाराज की, मात पिता गुरुदेव महाराज की। बोलिए सतगुरु कबीर साहेब की। सर्वे संत महात्मा की। क्यों पायो मिनख जनम, क्यों बिसरायो पीव? किशनदास भूल्यो फिरे, ओ किण भरोसे जीव? किशनदास भूल्यो फिरे, किण भरोसे जीव? दुर्लभ मिलसी मानखो, दुर्लभ संत दयाल। सेज राम बेती नदी, लीजो हाथ पखार। सेज राम बेती नदी, लीजो हाथ पखार। अवसर हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे, हरिजन वे सो जागो रे। ओ अवसर है हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे। ओ अवसर है हरि भजवा को। हरिजन वे सो जागो रे, हरिजन वे सो जागो रे। कठण रोग है जन्म मरण को, कठण रोग है जन्म मरण को। राम भजन, राम भजन कर जागो रे। कठिन रोग है जन्म मरण रो, राम भजन कर जागो। ओ अवसर है हरि भजवा को। करना वे सो अब कर लीजे, ए जीवन जावे भागो रे। करना वे सो अब कर लीजे, जीवन जावे भागो रे, जीवन जावे भागो रे। पल पल आवे घटत धन छीजे, पल पल आवे घटे धन छीजे, मरणो आवे आगो रे। पल पल आवे घटत धन छीजे, मरणो आवे आगो रे। ओ अवसर है हरि भजवा को। हरिजन वे सो जागो रे, हरिजन वे सो जागो रे। कठिन रोग है जन्म मरण को, कठिन रोग है जन्म मरण को। राम भजन, राम भजन कर त्यागो रे। अवसर है हरि भजवा को। जात पात कुल की मर्यादा, लोक बड़ाई त्यागो रे। जात पात कुल की मर्यादा, लोक बड़ाई त्यागो रे, लोक बड़ाई त्यागो रे। मोह माया विसार कल्पना, मोह माया विसार कल्पना। राम भजन में, राम भजन में लागो रे। ओ अवसर है हरि भजवा को। हरिजन वे सो जागो रे, हरिजन वे सो जागो रे। कठिन रोग है जन्म मरण नो, कठिन रोग है जन्म मरण नो। राम भजन, राम भजन कर त्यागो रे। ओ अवसर है हरि भजवा को। रीता आया रीता जासी। अरे भूखो प्यासो नागो रे, रीतो आयो रीतो जासी। अरे भूखो प्यासो नागो रे, भूखो प्यासो नागो रे। अन धन लक्ष्मी छोड़ चलेगा, अन धन लक्ष्मी छोड़ चले। साथे न चाले, साथे न चाले धागो रे। अन धन लक्ष्मी छोड़ चलेला, साथे न चाले धागो रे। अवसर है हरि भजवा को। हरिजन वे सो जागो रे, हरिजन वे सो जागो रे। कठिन रोग है जन्म राम भजन कर त्यागो रे। ओ अवसर है हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे। ओ अवसर हरि भजवा। जां जाई सो काल गिरासे, जमड़ो लारे लागो रे। जां जावे जां काल गिरासे, अरे जमड़ो लारे लागो रे, ए जमड़ो लारे लागो रे। सेज राम भज राम स्नेही, सेज राम भज राम स्नेही। कछुअन, कछुअन है वे दागो रे। हरि भजवा को हरिजन वे सो जागो रे, हरिजन वे सो जागो रे। कठिन रोग है जन्म मरण को, राम भजन कर त्यागो रे। कठिन रोग है जन्म मरण को, राम भजन कर त्यागो रे, राम भजन कर त्यागो रे। ओ अवसर है हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे। हरि भजवा को। बोलिए सतगुरु जी महाराज। अवसर हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे। कठिन रोग है जन्म मरण को, राम भजन कर त्यागो रे। करणा वे सो अब कर लीजे, जीवन जावे भागो रे। पल पल अव घटत तन छीजे, मरणो आयो आगो रे। अवसर हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे। कठिन रोग है जन्म मरण को, राम भजन कर त्यागो रे। जात पांत कुल की मर्यादा, लोग बड़ाई त्यागो रे। मोह माया विसार कल्पना, राम भजन में लागो रे। ओ अवसर हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे। कठिन है रोग जन्म मरण को, राम भजन कर त्यागो रे। रेतो आयो रेतो जासी, भूखो प्यासो नागो रे। अन धन लक्ष्मी छोड़ चलेगा, साथे नी चाले धागो रे। ओ अवसर हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे। कठिन रोग है जन्म मरण को, राम भजन कर त्यागो। जां जावे जां काल ग्रासे, जमड़ो लारे लागो रे। सेज राम भज राम स्नेही, कछुअन रेवे दागो रे। ओ अवसर हरि भजवा को, हरिजन वे सो जागो रे। कठिन रोग है जन्म मरण को, राम भजन कर त्यागो रे। बोलिए श्री सतगुरु जी महाराज। ए मोय भरोसा मोटा दादो, मोय भरोसा मोटा। ए तरन तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा रे। तरन तिरण सदा संग में, क्या करे कलि खोटा रे। मोय भरोसा मोटा दादो, मोय भरोसा मोटा रे, मोय भरोसा मोटा दादो। तो लगी दरिया से न्यारी, ये दरिया मंजन जाई रे, तो लगी दरिया से न्यारी। अरे दरिया मंजन जाई रे, दरिया मंजन जाई रे, कचोर मच्छर वे जल माई, कचोर मच्छर वे जल माई। ताको, ए ताको डर है नाई रे, मोय भरोसा मोटा दादो। मोय भरोसा मोटा, ए मोय भरोसा मोटा। तारण तिरण सदा संग मेरे, तारण तिरण सदा संग मेरे। क्या करे कलि खोटा रे, मोय भरोसा मोटा दादो। समरथ राखणहारा। ए उनको समरथ राखणहारा। ताको काळ न खाई रे, मोय भरोसा मोटा दादू। मोई भरोसा मोटा रे, मोई भरोसा मोटा रे। तारण तिरण सदा संग मेरे, तारण तिरण सदा संग मेरे। क्या करे कलि खोटा रे, मोई भरोसा मोटा दादू। साचा झूठ कदी नहीं पूछे, अरे सत्य न लागे काई रे, साचा झूठ कदी नहीं पूछे, सत्य न लागे काई रे, सत्य न लागे काई रे। दादू साचा सेठ समाना, दादू साचा सेठ समाना। झूठा झूठा गया बिलाई रे, मोई भरोसा मोटा दादू। मोई भरोसा मोटा वो, मोई भरोसा मोटा वो। तारण तिरण सदा संग मेरे, तारण तिरण सदा संग मेरे। क्या करे कलि खोटा रे, मोई भरोसा मोटा दादो। बोलिए सतगुरु जी महाराज। मोई भरोसा मोटा दादू, तारण तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा। दादू साहब के जो परमात्मा तारण और तिरण वाला बे म्हारे अंदर में है, सदा मेरे साथ है। दादू मोई भरोसा मोटा, तारण तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा। दो लागी दरिया से न्यारी, दरिया मंजन जाई, कच्छ और मच्छ रवे जल भीतर, ताको डर है नाई। दादू मोई भरोसा मोटा, तारण तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा। जब सुआ पिंजर घर पाया, बाज रहे बन माई, जाको समरथ राखणहारा, ताको काळ न खाई। दादू मोई भरोसा मोटा, तारण तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा। साचा झूठ कदे नहीं पूछे, सत्य न लागे काई। दादू साचा सेठ समाना, झूठा गया बिलाई। दादू मोई भरोसा मोटा, तारण तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा। बोलिए श्री सतगुरु जी महाराज की। मारे सतगुरु जी ने बता दिया, ये याद करना। सतगुरु दीन दयाल है, दिया मुक्ति रा धाम। मनसा वाचा कर्मणा सुमरो सतगुरु नाम। सत्य शब्द के पढ़ंत रे देवन को कछु नाय। काले गुरु संतोषिए होश रही मन माय। मारा सतगुरु दीनी रे बताय दलाली रा लालन। मारा सतगुरु दीनी रे बताय दलाली रा। मारा सतगुरु दीनी रे बताय दलाली रा लालन रे। लाली लाली सब कोई केवे, सबके पल्ले लाल। लाली लाली सब कोई केवे, सबके पल्ले लाल। दयालु सबके पल्ले लाल। गांठ खोल परखी नहीं रे, गांठ खोल परखी, इण विधि भयो रे कंगाल दलाली रा लालन रे। मारा सतगुरु दीनी रे बताय दलाली रा लालन रे। लाली पड़ी मैदान में रे खलक उलांग्यो जाय। लाली पड़ी मैदान में रे खलक उलांग्यो जाय दयालु। नुगरा ठोकर मार गया रे, नुगरा ठोकर, सुगरा ने लीनी रे उठाय, दलाली हीरा लालन री बाई रे, सुगरा ने लीनी रे उठाय, दलाली हीरा लालन री, म्हारा सतगुरु दीनी रे बताय, दलाली हीरा लालन री। मजीरा बजावण आवे कोनी कोई? थारा काम पड़ जाए, मैं ही बजाऊं। इत से आंधा आविया रे, इत से आंधा जाय, इत से रे आंधा आविया रे, इत से आंधा जाय दयालो। आंधा ने आंधो मिल्यो रे, आंधा ने आंधो, कुण वाने राय बताय, दलाली हीरा लालन री बाई रे, कुण वाने राय बताय, दलाली हीरा लालन री, म्हारा सतगुरु दीनी रे बताय, दलाली हीरा लालन री। लाली लाली सब कोई केवे, लाली लखियन जाय। लाली लाली सब कोई केवे, लाली लखियन जाय। लाली लखी धर्मदास जी, लाली लखी आवा गिवण मिटाय, दलाली हीरा लालन की बाई रे, आवा गिवण मिटाय, दलाली हीरा। म्हारा सतगुरु दीनी रे बताय, दलाली हीरा लालन री। सतगुरु कबीर सायब की, दाता श्री भोलाराम जी महाराज की। म्हारा सतगुरु दीनी बताई, दलाली हीरा लालन की। नाम री जड़ी बताई। और बाकी सब हेंग बताई देवे, पण आ नाम आली कुंजी भेद री बात हरेक नी बता सके। बाकी घर मकान परिवार हेंग बताई देवां, गाड़ी घोड़ा हंगळा बताई देवां, पण बा तिजोरी थोड़ी बतावां। यूं कोनी कह सके म्हारी तिजोरी में इतना रिप्या मेल्योड़ा है। आ बात नी केवे कोई। बाकी चीज हंगळी ओपन वे जाई, पण वा रिप्या वाली बात ओपन नी हुवे। जिज्ञासु कोई आपरो मेहरमी है, बीने कहे इतना लाख रिप्या है कने। यूं अपने गुरु महाराज महापुरुष है और बे बतावे भाई, ओ नाम रो खजानो है, बाकी हरेक नी बता सके। ओ जिको बोले इण मांयने नाम रो खजानो, बे ईज महापुरुष बता सके। म्हारा सतगुरु दीनी बताई, दलाली हीरा लालन की। लाली लाली सब कोई के, सबके पल्ले लाल, गांठ खोल परखी नहीं, इण विध भया कंगाल। जिणी प्रकार मिरगो बारे दौड़े है, हंगळा ही केवां हां, और रात दिन दौड़े हो, और बीने कोई भेदी मिले के भई सुगंध आवे, पण बीने केवे भई सुगंध थारे नाभि हूं आवे है। यूं सारी दुनिया बारे दौड़े, उठे तीर्थ में जाऊं, उठे राम जी मिल जाए और शांति मिल जाए, उठे दो धक्का खान आवां पाछा, रिपया खर्च वे, धक्का ही खावां। और उठे गया तो पाप छोड़ो ने बाद है, पाप छूटो कोनी और पाप हालो लाया बड़े पाछो। कैसे उठे जावणा हूं मुक्ति वे जावे है और यूं करणा मुक्ति वे जावे। महापुरुष कह रे मुक्ति थाने कने है। गांठ खोल परखी नहीं, जिणी प्रकारों वे सुगंध अपने आप रे मायने आई। इणी प्रकार गुरु महाराज बतावे, परमात्मा है बोल रिया है, जिके ही तो परमात्मा है। म्हारा सतगुरु दीनी बताए दलाली हीरा लालन की। लाली पड़ी मैदान में खलक उलांघियो जाय। राम धड़ी चौड़े पड़ी, सब कोई खेले आय। संदास दावो नहीं, जीते सो ले जाय। जीत न बो ही लेन जा सके, राम जी रे नांव री धड़ी है, कोई ले सके है। पण लेवे हंगळा ई, कई भाव ऊं लेवे, कई कुभाव ऊं लेवे है, कई हाथे हाथे मोटो भार लियां ही बेवे है, म्हारा हाथी कोई। महापुरुषों ने कहा, रे भाई, राम राम तो करां हां, पण वो फल फूलित क्यों कोनी होवे कि अहम भाव हो जावे, कि मैं मोटो भगत हूँ, मैं राम राम करने वालो हूँ, और मैं दान पुण्य करने वालो हूँ, मैं यूं करने वालो हूँ। दान तो देवां हां, पण दान रे हाथे वो जयकारो जातो रहे बस। गांठ खोल परखी नहीं, नुगरा ठोकर दे गया, सुगरा लीनी उठाई। कोई जिज्ञासु हंस आत्मा है, वो ही समझ सके है, और नहीं समझे जब तक फोड़ो है, सब में है, एक माथे नहीं है। समझ आ जावे तो जिणी प्रकार वो मिर्गो वन में दौड़तो सुगंध रे बाते, उलट सुगंध आप में जाणी। इणी प्रकार महापुरुष कह रहे भाई, नुगरा ठोकर दे गया, नुगरा ने समझ भी नहीं आवे। समझदार विवेकी है, वो ही महापुरुषां रा ये शब्द झेल के और भजन कर सके है। सुगरा लीनी उठाई, सुगरा आदमी है, गुरुमुखी है, हरि भगत है, जिज्ञासु आत्मा है, बे ए महापुरुषां रा शब्द उठा सके है, ले सके है, हृदय में धारण कर सके और उद्धार कर सके है। वे म्हारा सतगुरु दीनी बताए दलाली हीरा लालन री। इत से आंधा आविया, उत से आंधा जाई, आंधा ने आंधो मिले, कुण वाने राय बताई। सूरदास जी हा आवाज करी रे मने रेलवे स्टेशन जाणो है, आगे पड़े रेलवे स्टेशन, मने कोई छोड़ देवे, रिप्या 5 दे दूं। बिने हाथी कोई भाई हो कि रिप्या 5 आवे, अपणा कईं बिने कहता डांगड़ी पकड़ ल्यां। अब वो आवाज दी, वो आवाज सुणी, कियो कि अठीने और मैं आपने रेलवे स्टेशन पहुंचाई देऊं। वो आंधो आदमी हो जिको कियो कि थाने दिखे तो है कि मने हाथ बोरो दिखे के। अब वो तो आपरे भी ने खावा माथे हाथ धरियो। अब हाले, हालता हालता कठी, अब आगला ने कोनी दिखे, और विण लारे बे जिका ने कोनी दिखे। अब कणे ठोकर लागे भाटा री, कणे की के अठीने जावे, वो लारलो पूछे के थाने कईं मन मार्ग सही कोनी के, थाने की कम दिखे है? अरे कम कोनी दिखे, हाथ बोरो दिखे मने तो। थाने हालणो तो हाल जाओ, कोनी भाई मैं तो जाऊं छोड़ थाने। बापजी महाराज जेड़ा कोई स्वामी संत आवता रे कियो के आगलो ही आंधो है ने लारलो ही आंधो कीकर दिखे। डांगड़ी पकड़ेड़ा बेवे है और यूं ठा कोनी आगे मतलब बेरो है, हमी रे बराबर बेरो है, बेरा में पड़ी है। यूं आवाज करी बापजी कियो रे कईं मदन आंधा हो कईं? के विण लारला ने ठा पड़ी, कियो के थे आंधा हो कईं? अरे आंधा के, रिप्या 5 दिया थाने मैं। वो के रिप्या तो 5 दिया, चोखो हालो तो हाल में, नहीं मैं तो छोड़न जाऊं। उण समय रे मांयने गुरु महाराज आवाज दी रे, आगे बेरो है, बेरो, और बेरा में पड़ जाओ। तो महापुरुषों ने कहा, रे भाई, यूं मिले कोई तो बे तो बेरा में लेने डूबी। सूझता गुरु महाराज है, बे आवाज देवे रे भाई, आगे बेरो है, बेरा में पड़ जावोला। यूं संत गुरु महाराज आपां ने हेला पाड़े कि भई संसार में डूब जावोला, संसार में डूब जावोला। इत से आंधा आविया, इत से आंधा जाई, आंधा ने आंधो मिले, कुण वाने राय बताई। ओ संसार इण मोह माया री मतलब पाटी बांधियोड़ी है, आंख बंधियोड़ी है। और गुरु महाराज कोई महापुरुष है, बेणी आंख्यां खुलियोड़ी है। अब बे हेला पाड़े रे भाई, आगे मत ही जाओ। तो महाराज जी कोई अबे कहे जी के जान बेरा में ज पड़ी। इण वास्ते महापुरुष कहे, म्हारा सतगुरु दीनी बताए, दलाली हीरा लालन की। लाली लाली सब कोई कहे, लाली लखी नहीं जाय। आ आत्मा वाली लाली बोलने वाली, आ जिकी आत्मा कहवां, परमात्मा कहवां, इणूं आगे कोई शब्द नहीं है। इने चाहे लाली कहो, चाहे आत्मा कहो, महापुरुषों ने कहा बोले जिकी तो सब कुछ है। हाँ, इन्हें जानने रे लिए कोशिश घणी घणी करनी पड़े है। कोई कोई जिज्ञासु आत्मा है, बे इण बात ने लखी। लाली लखी धर्मदास जी, आवागियूण मिटाई। जन्म मरण रहित वे सके है। आत्मा रो ज्ञान वे जावे, अपने स्वरूप री परिचय है जावे, तो जन्म मरण मिट सके, नहीं तो वासना रे कारण पाछो आणो पड़े है। मोटा मोटा आईगा, आपां तो के खेत री मूली हां, पण गुरु महाराज महापुरुषों री कृपा वे जावे तो बे जिज्ञासु हंस आत्मा पाछा नहीं आ सके है। म्हारा सतगुरु दीनी बताई, दलाली हीरा लालन की। लो सब लो। नमो सतपुरुष को, नमस्कार गुरु कीन। सुर नर मुनि जन साधवा, संतो सरवस दीन। सतवादी सब संत हैं, आप आप री धाम। आजिज की अरदास है, सकल संत प्रणाम। मिलता है सच्चा सुख केवल गुरुदेव आपके शरणों में। मिलता है सच्चा सुख केवल गुरुदेव आपके शरणों। गुरुदेव आपके शरणों में, महाराज आपके शरणों में, गुरुदेव आपके शरणों में, महाराज। सतगुरु साहिब की, गुरुदेव महाराज की जय।